बिलासपुर अउ शिवरीनारायण, पामगढ़, जांजगीर चांपा ला जोड़े वाला बदहाल पुल के निर्माण काफी साल पहिली पामगढ़ ब्लॉक के कुटीघाट गांव के लीलागर नदिया म लोगन मन के आवाजाही बर कराए रहिस, जेकर आज दशा बिगड़ गए हे। पुल म यात्री मन बर लगाए गए रेलिंग टूट गए हे। पुलिया बहुत जुन्ना अउ सकरा हे, तेकर सेती कई दिन जाम लग जाथे। बरसात के बेरा म ये पुल म परेशानी अउ बाढ़ जाथे। रोजे ये पुल ले बड़का-बड़का गाड़ी मन चलथे, जेकर ले कोई बड़का दुर्घटना होए के डर बने रहिथे। बिलासपुर ले पामगढ़ शिवरीनारायण जाए बर मुख्य मार्ग ये, जेला विभागीय अधिकारी मन अनदेखा करत हे। कब से देखत हे एला? काला? पुल ला? पुल ला सालों से देखत हूँ। का स्थिति में हे? वैसेच टूटे हे भाई, रेलिंग टूटे हे। का परेशानी होथे आप मन ला? परेशानी ये होथे कि कभी भी एक्सीडेंट हो जाथे, कभी रोड जाम हो जाथे। बरसात के दिन में का स्थिति रहे? बरसात के दिन में अउ बेकार हो जाथे, पूरा रोड जाम लग जाथे, कभी भी कुछ भी होथे तो। आज तक कोई शासन एला बनवाए के नाम लेके आगू आइस हे? अब पता नहीं, उतना नहीं जानत हूँ। अच्छा। ओखर बारे में नॉलेज नहीं है। आप का चाहत हो एकर? कि जल्दी से जल्दी पुल बन जाए, आदमी मन ला सुविधा होही। बरसात के दिन में बहुत ज़्यादा परेशानी होत है आदमी मन ला। कब से देखत हे पुल ला? करीब करीब 15 साल हो गए। ऐसी स्थिति है? हाँ। बरसात के दिन में का समस्या आथे? बरसात के दिन में गाड़ी आ जाए के बहुत समस्या आथे। अब एला बनवाए के नाम लेके आज तक कुछ? कुछ उपाय नहीं हो। अउ का समस्या आथे? गाड़ी आए में तो बहुत प्रॉब्लम आथे, काबर दो गाड़ी एक साथ कभी नहीं चल सके, तो एक्सीडेंट वगैरह भी बहुत होथे, आ जाए में बहुत प्रॉब्लम आथे।